याडी मर्यामा, भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू, आज ये पुर्यागडेम, ये भूमी पर हैदराबाद जिल्लाती मर्यामा सेवा भायारो भक्त, वरंगल डिस्ट्रिक्टेती, येकोंडा मंडलेती, गोटलाकुंडा जिल्लाती, तांडेती भावसिंग महाराज, डॉक्टर साहेब, ओर सोबत से आपण पालवाड्या याडी मर्यामान आज दर्शन सारू आयाच। वो मर्यामा सेवा भायारो घणो घणो आचो कार्य कररेच। देश भरे माई जेर जेर धर्मेर प्रचार कररेच। आज अक्का भारत देशेम 140 कोटी समाज छ, जेर जेर धर्मेर पूजा पाठ नेम धेम कररेचा, आपण देखरेचा। आपण भी आपणे हिंदू धर्मे माई भगवान सेवालाल महाराज, रामराव बापू, याडी मर्यामा आपणे गोरवटे मा आईच। आज आपण सेवा भायान तो काही देखे कोनी, पण आज 286 वर्ष वेगे, ओर जे बोल छ, आज ओर बोल अनमोल छ। सेवा भायार बोल फतरे रेख छ। सेवा भाया बचन बोलो, सुनलो गोरो वात। बड़े बड़े मायाम फसरे, करन ली अवतार। मारो समाज ई भोळो समाज छ, वनवासी समाज छ, जंगलेम खोळाम रनेम रेवाळो समाज छ। ये समाजेन दिशा दे सारू भगवान सेवा भाया ओरो अवतार रामराव बापू हर देशे देशेम जाताणी समाजेरो, मर्यामारो, सेवा भायारो मंदिरेरो संकल्प पूरो कीधो छ। बापू रामराव बापू 1935 ती वो जन्म लेताणी वैरे 12 वर्षेरे बाद सारी देश भ्रमण कीधो। भगवान सेवा भाया कर्नाटकेम जन्म लेताणी वैरे 11 वर्षे माई कर्नाटकेती अक्का सारी भारत देशेम सेवा भाया गौरक्षक र, भगवान श्री कृष्णेरो अवतार र, ओरकन 3755 गौधन र, 360 घरेर वस्ती र, 60 नायक ओर सोबत र, घणे मोठे विद्वान लोक र। आज आपणे समाजेम अवडा भगवान वेन चलो गो छ, ओर सारी वात जे केगो तो, ओ से वात आज आपणेन घडरी छ। मायेन बेटा भारी रिय, कन्नड देशेरी चक्की बंद रिय, देश पट्टीरी उंबी मसळाय, 52 बरार फाकीम वर जाय, हलमर बंगडी धोळे देवळेन जाय, ए भायार बोल छ। रपिया कटोरो पाणी वकिय, रपियार 13 चणा वकिय, आज ई भगवान बापू सेवा भाया केगो छ। मारे गोरमाटीन, गोरमाटी पर संकट आन पर जाय, दवाखानेम जाय तो डॉक्टरेती इलाज कोनी व। असो ई भगवानेरो भक्ती भायार मार्ग चालरो छ। आज ए देशे माई संते साई कोई भक्ती साई भाव छेचा। तो आपणो सारी भाव मर्यामा पर, सेवा भाया पर, रामराव बापू पर, तमारे से गोरेरो श्रद्धा छ। मा अक्का आंध्रा तेलंगाणा से मा गोर भाईन वरंगल, करीमनगर, हैदराबाद, पालमूर, ए से खम्माम, ए जतराई के हमार गोर छ, तम से हिंदू धर्मेर, बंजारा गोर धर्मेर लोक छो तम, दूसरे धर्मेम न जाणो, धर्मांतर न वेणो। आपण बेटी, आपणो बेटा, आज एवढा भगवान सेवा भाया आपण जन्म लिदो छ करन, आज आपण सियात बेटे वेरेचा। आज भी आपण धर्मेम कवडा भगवान सेवा भाया आयाच, रामराव बापू आयाच, आज मर्यामा आपणेम साक्षात आपणे धर्मेम कवडा भला आपण कतरा पूजा नेम पाठ करा करा। आज भी छे के आपण मर्यामार पूजा जर करेर हुय, तो गावडीर गोबर लाताणी, गावडीर गोमित्र लाताणी, चोको पुरताणी, ऊपर हळदे कुकुरो, फुली पाडताणी, ओतो एक लोटा, एक पाणी, ओमाई लिंबे डोळी मेलताणी, म 1 रुपया मेलताणी, पाच लिंबू नारळ मेलन आपण देवीर पूजा कराचा। आज आपणे गोरबटे माई ई कराव म्हणजे काई र, ई सेवा भाया से काई मर्यामा ओन हुकुम दिनी, तर मन तू कड़ा प्रसादेरो भोग लगा। जना मर्यामा केर बाद छे काई सेवा भाया धुड़ेर शिरा किदो, भाटारो नंगारा किदो, ढाकळा झाळेर झांज किदो, असो भगवान आपण गोरबटे मा आयच। तो तम भी से गोर भाई छो, सेवालालेर गोर माटी, आई वाळे कने ती मांग लीजो बाटी, नंगारारे घोरे म रिजो गोर माटी, भड़क जाय चोर, सतेरो रिय जोर, सतेरो जोर छ। तम कोई वातेर चिंता न करी चाय, तम मर्यामान सेवा भायान दाड़ी अर्जी करी चाय, तमार गोरबटे मा आवडा भगवान आय छ। या सारी देशेर लोक कछ, या आवडा सेवालाल अक्का सारी देशेम 15 फेब्रुवारी इसे सेवा भायार जयंती देश परदेशेम अमेरिका, गोवा, इंडिया, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, सारी देशेम सेवालालेरो जयंती कराचा। ई सेवालाल भगवान कवडा भगवान छ, वो भगवान कती तम बाटी मांगो, तम खातू कुटेवाळ छेचा, दुसरे लार लागो मत, चोरी लबाड़ी मत करो, हलाल मत खाओ, कुकड़ी मत खा, नेकी ती चालो, नेकीम घणो मोर ताकत छ। आपण भक्त लोक के मेले छ, नेकी आणि बदी दोई लड़ती लड़ती आय, सासो सासो बोल, भाया आड़न आय, झूठ मत बोल, बदी अंत काळ ले जाय, सेवा भायारी मर्यामा सोटा तोलती आय। कुण अति करच, ओन माती मळच, कुण सद्धर्मेती चालच, ओन जदाई सदाई जय जयकार होच। तो मा सारी तमाम हमार गोर भाईन।